Presented by Satyam Sawaria Recording Studio, Sukheri, Banda। यूट्यूब शॉर्ट वीडियो सबके मनवा लुभा लेलकै। यूट्यूब शॉर्ट वीडियो सबके मनवा लुभा लेलकै, हाँ लुभा लेलकै। बेदर्दी इंटरटेनमेंट धूम मचा देलकै, बेदर्दी इंटरटेनमेंट सबके झुमा देलकै। राइटर सुशील यादव से वीडियो शूट करवा लेलकै, करवा लेलकै। बेदर्दी इंटरटेनमेंट धूम मचा देलकै, बेदर्दी इंटरटेनमेंट सबके झुमा देलकै। झुमा देलकै, सुखीपुर बाजार। पूरा मधुबनी जिला में धूम मचा देलकै, बेदर्दी सबके झुमा देलकै। बड नीक लागे छै मिथिला के माटी, हम छी मिथिला के वासियो। वीडियो बनाबे चलू नमिता, सब कोई आम के गाछियो। बड नीक लागे छै मिथिला के माटी, छिए मिथिला के वासियो। वीडियो बनाबे चलू नमिता, अपने आम के गाछियो। एगो दूगो तीन गो चार गो वीडियो बना लेलकै, आ पूरा मधुबनी जिला में धूम मचा देलकै, हम मचा देलकै। बेदर्दी इंटरटेनमेंट सबके झुमा देलकै, बेदर्दी इंटरटेनमेंट धूम मचा देलकै। सुखीपुर बाजार। पूरा मधुबनी जिला में धूम मचा देलकै, बेदर्दी सबके झुमा देलकै। आशीर्वाद में मिथिलावासी छलै सबसे खास हो। सतीश बेदर्दी हिट भजते काका, मन में छल विश्वास हो। आशीर्वाद में मिथिलावासी छलै सबसे खास हो। सतीश बेदर्दी हिट भजते भैया, मन में छल विश्वास हो। राइटर सुशील यादव वीडियो शूट करवा देलकै, आ बौआ धरजू वीडियो शूट करवा देलकै, करवा देलकै। बेदर्दी इंटरटेनमेंट धूम मचा देलकै, बेदर्दी इंटरटेनमेंट सबके झुमा देलकै।